जानदे ओ, बिना अनुशासन ते आत्म संयम दे तुस ओह् नेईं पाई सकदे जेह्ड़ा तुस गलांदे ओ, जां ओह् इंसान नेईं बनी सकदे जेह्ड़ा तुस बनना चांह्दे ओ। में तुं'दी स्हूलियत आस्तै इक मिसाल दिन्नी आं। तुं'दे चों मतेआं ने गलाया कि तुस अपने जीवन च मिनिस्ट्री च आए बुलावे संदर्भ च हताश होई उट्ठे ओ ते ईश्वर तुं'दा केह् इस्तेमाल करगा ते तुं'दे लेई एह् व्यवसाय होई सकदा ऐ। उसदे लेई कुसै आध्यात्मिकता दी लोड़ नेईं, पर असां सारेआं दा होना चाहिदा ऐ इक सुपना, इक नजरिया ते इक मंजिल जिसदे लेई अस मती कोशिश करदे आं अपनी जिंदगी च। खैर, मेरे आस्तै मिगी लगदा ऐ कि ईश्वर ने मिगी मिनिस्ट्री च बुलाया ऐ, मेरा इस्तेमाल इक टीचर आंगर करने आस्तै। हर चीज जेह्ड़ा जरा-जरा ही, ते मेरा कम्म घट्ट ते कन्नै नेईं चलदा। मिगी चंगा लगदा ऐ बड़ा धमाकेदार, विस्फोटक। जरा जे कन्नै बसर करना मिगी सिक्खना पेआ। शुरू च मिगी चंगा निं लग्गेआ। में हर बेल्लै प्रार्थना करदी अपनी मिनिस्ट्री दी बढ़ोतरी आस्तै, मिनिस्ट्री दी बढ़ोतरी आस्तै। प्रार्थना करदे होई में शतान गी फटकारने ते नठाने दी कोशिश करदी ते प्रार्थना करदी, "हे प्रभु, शतान नट्ठी जाए।" खैर, मेरी रोजै दी जिंदगी च ईश्वर दा मतियां चीजां कन्नै वास्ता रेहा। उन्हां चों इक ही मेरी विद्रोही, मजाकिया मनोवृत्ति मेरे पति वास्ते। ते तुसां विचों किज मर्द अपनियां लाड़ियां कन्नै एहो जेहा बर्ताव करदे होंगे, शायद तुं'दे गी लोड़ ऐ उसी किज मता सुनने दी, शायद, पक्का नेईं, शायद आदम ने हव्वा दी सुनी, दिक्खो केह् नतीजा होएआ। इब्राहिम ने सारा दी सुनी, उत्थे बी परवेज पैदा होएआ। पर में अपनी क्हानी दसगी। मेरी मजाहिया मनोवृत्ति ही, उसी त्यागना मेरे आस्तै नामुमकिन हा। जेह्ड़ी चीज में नेईं करना चांह्दी, ओह्दे बगैर किज नेईं करी सकदी ही। इत्थै तक कि उस बिंदु उप्पर बी उत्थै विनम्र होने दा ढोंग करदी। में गलांदी ही, "जी प्रिय," ते ईश्वर ने मिगी दस्सना पेआ, विनम्र होना, एह् जी एह् जी विच नेईं ऐ जिसी तुस ओढ़ी लैओ। एह् मनै दी मनोवृत्ति ऐ। तुस जे जानदे ओ कि डेव इक चंगा इंसान ऐ, सारे फैसले में आपूं लैना चांह्दी ही ते मेरे कन्नै भैड़ा बर्ताव होएआ हा जिसलै में इक निक्की जी बच्ची ही। इस करियै मेरे च एह् विद्रोही मनोवृत्ति पैदा होई गेई। में दिलै च कसम खाद्धी कि में अपने प्यो तो बक्ख होंदे ही कोई बी मर्द मिगी एह् नेईं दस्सग कि मिगी केह् करना ऐ। ते जे तुस इस तरह दियां कसमां खांदे ओ ते उन्हां गी हुणे तो तोड़ना शुरू करी देओ। तुस चाहो ना चाहो, बाइबल गलांदी ऐ कि उसदे प्रति आज्ञाकारिता दा इक हिस्सा ऐ एह् सिक्खना कि किस तरह उस आज्ञाकारी गी सौंपी देओ जिसी उसने तुं'दे जीवन च स्थिर कीता ऐ। ओह्दे बारे च तुस मते खुश निं ओ, कैंह् कि ते एह् इक एहो जेह् बंदे दे बारे च नेईं ऐ जेह्ड़ा दूएआं तो ज्यादा स्मार्ट ऐ जां एहो जेह् बंदे दे बारे च जेह्ड़ा हर बेल्लै हर कुसै गी दस्से करदा ऐ कि एह् व्यवस्था दे बारे च ऐ, चीजां चंगी तरह ते व्यवस्थित करने दे बारे च। में जानदी आं तुसां चों किज शायद अपने ब्याह्वां च किज हालातां दा सामना करना पेआ होंग। में इत्थै हर हालात कन्नै निपटने दी गल्ल निं करा दी ऐ। जानदे ओ, एहो जेहा कोई कारण निं हा कि मेरे कोल डेव दे प्रति मेरी इस मनोवृत्ति दा। में इसदे बारे च ब्हान्ने बनांदी रेही। खैर, में इसदे कन्नै दुखी हां। मेरा मतलब, अस कदूं तक उस बखेड़े च पोए रैंह्दे ओ जेह्ड़ा उस बेल्लै घटेआ हा जिसलै अस उत्थै हे? नेईं, एह् वक्त ऐ उत्तरदायित्व लैन दा ते कैह्न दा, "ठीक ऐ, मेरे कन्नै जेहो जेहा बी होआ ऐ, में इसते दुखी हां। काश, एहो जेहा नेईं होआ होंदा। पर ईश्वर मेरे जख्मां गी भरे दा ऐ ते में कदें बी इसी ब्हान्ना निं बनांग।" ईश्वर तुं'दे गी मुड़ी के ठीक होने दे उप्पर सारा जीवन पुनः प्राप्ति च ना गवाई दे। अपने कोल-काल दे हर बंदे तो भुगतान करने गी गलाओ, जेह्ड़ा कुसै होर ने 50 साल पैह्ले कीता हा। एह् मेरे सोचने तो बी बेहतर ऐ। कदें-कदें अपने सोचने तो ज्यादा उपदेश दिन्नी आं। ठीक ऐ, में अपनी मिनिस्ट्री दी बेहतरी आस्तै प्रार्थना करै दी आं। में फटकारदी आं तिक्की शतान, तिस मिगी मतियां चीजां दे लेई बुलाया हा। प्रार्थना करदी आं कि मेरी मिनिस्ट्री बधे, ते में सुनेआ ईश्वर ने मिट्ठे ते धीमी आवाज च आखेआ। हुन जॉयस, में इक होर चीज निं करी सकदा जिल्ले तक तू ओह् निं करदी जेह्ड़ा में तेरे पति आस्तै गलाया हा। केह् बहुविध विकल्प निं होई सकदे, प्रभु? में इक होर चुनाव करना चाह्‌गी। दिक्खेआ, असां दी उत्तेजना कोई बी कम्म करगी, पर औखे कम्म करने गी कतरांगी ते कुसै चीज दी जिम्मेदारी लैना बड़ा औखा होंदा ऐ, जां इस तरह कहो कि कुसै होर दा दोश नेईं के नाखुश आं, में नाखुश आं, में नाखुश आं कि'यां कि मेरी मनोवृत्ति खराब ऐ, मेरा सुभाऽ खराब ऐ। तुसां लोकां गी मुबारकबाद देना चाह्‌न्नी आं, तुस ईश्वर गी निगला दे ओ। अस अज्ज तक विशाल भोज करन च समर्थ होंदे जाया करदे आं, कि'यां के तुस उसी मेरे उप्पर थुकगे नेईं। में फिर तो गलानी आं, अपनी मिनिस्ट्री गी लेई के पैह्ले तो मती हताश ही, ते शायद होई सकदा हा, शायद हर कोई नेईं, पर शायद तुस हताश ओ कि'यां कि तुं'दे जीवन च चीजां ठीक तरह नेईं चला दियां, शायद तुस कुदरे अटके ओ। जेह्ड़ी चीज ईश्वर ने तुसें गी करने आस्तै गलाई ही, करा ना या ना करा, अपने उप्पर तरस खाना नास्तिक होना ऐ। कि दस्सी सकनी आं तुसां कि असां सारेआं च कोई ना कोई चीज एहो जी होंदी ऐ जिस पर असां गी अफसोस होंदा ऐ। मेरा मतलब, में इत्थै बोही के तुसां गी ओह् दस्सी सकदी आं जेह्ड़ा मेरे कन्नै बीते दा ऐ। तुसां च हैरानी होंग, में इत्थै आई के किस तरह, में तुसां गी सच दस्से करदी आं। हमेशा में एहो जेही नेईं हा, पर हुन किश उत्तेजनात्मक चीजां चले दियां हन। मेरे कोल एहो जेहा कोई कारण नेईं कि इत्थै बेही के अपने उप्पर अफसोस करां, आकर्शित, पर मिगी ईश्वर दा आदेश मन्नना ऐ, जेह्ड़ा कुछ सालां मिगी करने आस्तै गलाया हा। तुस दयालु होई सकदे ओ, शक्तिशाली होई सकदे ओ, पर दोए नेईं। इस करी के में घर निं बेही सकदी। सवेरे दी बैठक दे बाद में होटल जाई के सारी ध्याड़ी अपने उप्पर अफसोस निं करी सकदी ते ओह्दे बाद इत्थै आई के तुं'दे लेई ईश्वर दे शक्तिशाली वचन दी उपेक्षा निं करी सकदी। ईश्वर दे कोल देने गी बहुत ऐ। इन्ना किश कि तुं'दे जीवन दा हर पहलू भरी जांग। मती शक्ति, मती शांति, मती नंद, मता अभिषेक, मते आशीष कन्नै मता धन, मती पदोन्नति, मता समर्थन। ते दूई चीज जेह्ड़ी तुं'दे लेई ऐ, ओह् ऐ मती आज्ञाकारिता। एह्दे बाकी भाग आस्तै तुस ताली ना बजाओ, ताली बजाना ऐ ते ओह्दे बारे च बजाओ। बलाए अभेग जंदे हन। चुनो कि जी, इक बारी में इक बंदे गी उपदेश दिंदेआ, एह् गलांदेआ सुनेआ, जिसदा वास्तविक मतलब हा कि अनेक बुलाने दी परवाह ते करदे हन, पर बुलाने दी जिम्मेदारी किज ही लैंदे हन। जानदे ओ कि'यां? अस बगैर किज कीते ही फायदा लैना चांह्दे हन। जि'यां कि में पिछली रात गलाया हा, में दसदी आं कि मेरे पति ने आखेआ हा, डेव निक्के-निक्के जिंगल करदा हा, जिस च ओह् निक्की चीजां गी मिलाई के तुकबंदी करदा हा ते कार च बैठे ही उ'न्नै गलाया, "जेह्ड़ा बंदा बिना कम्मै दे फायदे चांह्दा ऐ, ओह् मूर्ख ऐ।" ते डेव ने गलाया, डेव ने गलाया हा, में निं गलाया। जे तुस चिट्ठी लिखना चांह्दे ओ, तां उसी लिखो, मिगी नेईं। ईश्वर असां गी बुलांदा ऐ असधारण चीजां करन दे लेई। ओह् असां गी मौके दिंदा ऐ, पर असां गी त्यार रैह्ना चाहिदा ऐ। शायद ऐ इत्थै कोई होर पैह्लां ही दो बारी ब्याह् करियै तलाक देई के बैठा ऐ। क्या तुस ईश्वर दा इंतजार करा दे ओ कि ओह् तुं'दे लेई उपयुक्त? शायद तुं'दे गी बाकी दा ओह् पसंद ना आए जेह्ड़ा में कहने जा रही आं। में हल्ले इन्नी उत्साहित निं होई। शायद तुस अपने आप गी त्यार निं करा दे ओ, शायद इस करी के शायद शायद और इक होर आई सेंट लुइस च इक पास्टर दे कोल, ते उसदे ब्याह् सतमीं बारी होए दा हा, ते उ'न्नै गलाया, "मेरे लेई दुआ करो कि एह् आदमी मिगी चंगी तरह कन्नै रखगा।" ते ओह् निडर हा। उ'न्नै गलाया, "तुसें गी लग्गेआ कदें कि इक सामान्य डिनोमिनेटर है इन्ने सारे ब्याह्वां च, ते ओह् तुस अकेले, होर कोई निं।" ओह् हां, में चांह्दी ही डेव बदले, जिसले तक ईश्वर ने मिगी निं दस्सेआ कि परेशानी में आं। में इस गल्ला गी बधाई दी निं ही। तुस हैरान होंग कि में इन्ना कैल्ली बोल्ले करदी आं। में इसी जिया दी ही आं। बुलाए जंदे हन, अनेक चुने जंदे हन, किज राजी हुंदे हन जवाबदेही दे लेई, किज राजी हुंदे हन कम्मां दे लेई, किज अपने आप गी अनुशासित करने दे लेई, किज होंदे हन आत्म संयम दे लेई। उन्हां गी चाहिदा ऐ फायदा बिना कम्म कीतियां। व्यवस्था विवरण 6:17, तुसां चों किन्ने जानदे हन कि मेहनता दा अर्थ केह् ऐ? बनाए रखना, बनाए रखना, बनाए रखना, बनाए रखना, बनाए रखना। बनाए रखने दा कीर्तन बहुत होई गेआ। जे तुस चुक्की जंदे ओ, नेईं जानदी केह् आखां। ईश्वर दे हुक्मां, चेतावनियां ते विधियां गी जेह्ड़ी तुसां ने दित्तियां हन, सावधानी कन्नै मन्नना ते ओह् कम्म ईश्वर दी सृष्टि च ठीक ते सुहाना ऐ। कोई ओही करो जिस कन्नै तुं'दा भला होए, ते जिस उत्तम देश दे विशे च ईश्वर ने तेरे पूर्वजां कन्नै कसम खादी, तुस प्रवेश करियै उसदे अधिकारी होई जाओ। ईश्वर दे आखे दे हन, ओही करो जो में गलांदा हां, ताकि ईश्वर दी योजना दा तुं'दे गी अनुभव होए जेह्ड़ी उसने तुं'दे लेई बनाई ऐ। जे इत्थै कोई दुक्खां तो थकी गेआ ऐ, ते उसी इक आश्रम बनाई लैना चाहिदा ऐ। ईश्वर, जे तुस मेरी मदद करगे, जे उसी मेरे जरिए करगे, तां में फौरन आज्ञाकारी बनी के अपने आप गी तुं'दे हवाले करी दिंगा। इसदा मतलब तुं'दे गी अपनी मनोवृत्ति दे प्रति आज्ञाकारी होना होग। अस इन्हां चीजां दे बारे च नेईं सोचदे, नेईं जानदे। में गिरजे जाए दी ही, पर पूरे हफ्ते घर बोही के अपने उप्पर अफसोस करे करदी ही। हैलो, यकीनन में हल्ले तक आज्ञाकारी निं बनी ही। चूंकि तुसां गी गिरजे जाना ऐ, इस करी के कोई रस्ता दस्सो। में तुं'दे गी दस्से दी आं कि घरां दे बंद दरवाजे दे पिच्छे केह् होंदा ऐ, कौन ऐ, केह् में जानना चांह्दी आं। गिरजे च तुस धार्मिक बंदे गी नेईं लोड़दे। गिरजे दा मुखौटा लाई के अस गिरजे च धार्मिक बनी जंदे हन। ईश्वर दी स्तुति, ईश्वर दी महिमा, हालेलुया, वाह वाह, धन्नवाद प्रभु। असां दे पवित्र नन्ना भूत उछलन लगदा ऐ। में काफी बेवकूफ ही जेह्ड़ा उन्हां लोकां दे बारे च सोचदी ही जेह्ड़ा करदे हां, "ओह पवित्र प्रेत आत्मा।" इस सब दा मतलब एह् ऐ कि तुस सावधानी बरतो, अन्यथा तुं'दी पिट्ठ दे कन्नै किश बी होई सकदा ऐ। रोमियो 7:6, अस इत्थै लोकां गी यीशु उप्पर, अस इत्थै लोकां गी यीशु उप्पर रोंदे दिक्खेआ ऐ। "ऊ, यीशु।" हुन तुस जानी गे होंग कि अनुशासन दा मतलब नियम ते विधियां दे कन्नै रौह्ना नेईं ऐ। अनुशासित होन दा मतलब ऐ एह् बी नेईं कि दिना दे हर पल गी तुस योजनाबद्ध तरीके ने करो। तुस उस योजना तो कदें हटी निं सकदे, या तुं'दे एह् 6 बजे एह् करना ऐ, कन्नै 7 बजे, किश इन्हां चीजां गी तुस हर दिन करो। ते में हर चीज दे लेई मेरा इक नियम हा, हर इक दिन फर्श साफ करदे हन, फर्नीचर दी सफाई हर दिन करदे हन, हर दिन आईना गी साफ करदे हन। ते में असैह्नशील ते कंजूस ही। अपने बच्चेआं गी खलौने देई के गलांदी ही, "जाओ, बाह्र खेलो।" जि'यां ही ओह् खलौने लेई के बाह्र जंदे हे, में गलांदी ही, "साफ करो एह् कबाड़।" खैर, में चांह्दी आं कि तुस समझी लो कि अनुशासन ते आत्म संयम तुं'दे मित्तर हन, तुं'दे इस्तेमाल दे लेई इक औजार हन, इक कठोर नियम नेईं जिसदे कन्नै रौह्ना ऐ, अभ्यास करना ऐ। ते अनुशासन दे लेई अभ्यास करने दा मतलब एह् नेईं कि ओह् तुं'दे लेई नियम बनी गेआ ऐ। कदें नेईं, कदें बी नेईं, कदें नेईं, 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 नेईं। केह् होंदा ऐ जिसलै चीजां तुं'दे लेई नियम बनी जंदियां हन? जे तुस नियम बनाने आह्ले, दूई चीज जेह्ड़ी होंदी ऐ, तुस फैसले लेने आह्ले बनी जंदे ओ उन्हां लोकां कन्नै जेह्ड़े तुं'दा फैसला नेईं मनदे। चलो, जि'यां कि में अज्ज सवेरे गलाया, असेंगी संतुलित जीवन जीना चाहिदा ऐ। ते इसदा मतलब एह् ऐ कि असेंगी हर चीज दे लेई काफी किश करना जरूरी ऐ, पर हर चीज नेईं। ते असेंगी लोड़ ऐ आत्मा दे नेतृत्व दी। हुन अस मुट्ठी भर नियमां गी मन्नने गी बाध्य निं हन, कि'यां कि यीशु नियम गी अपनी सूली दे कन्नै ही लेई गे, उन्हां ने इसी पूरा कीता। ते असेंगी रौह्ना ऐ नमें नियम दे कन्नै। ते जे तुस समझदे ओ कि अनुशासन ते आत्म संयम नियमां, विधियां ते कनूनां दा गुच्छा मात्र नेईं ऐ, ते एह् तुं'दे लेई तंग, थोड़े ते निक्के जे जीवन गी छड़गा, जेह्ड़ा तुं'दे लेई दयनीय होंग, तां इसी कदें नेईं करी पांग। अनुशासन तुं'दी अपनी ना ते ईश्वर गी हां कहने दी योग्यता ऐ। अस गल्ल करा करदे आं अपने गी अनुशासित करन दी, ताकि पवित्र आत्मा दा नेतृत्व पाई सकिए। असी गल्ल करा दे आं एह् गलाने दी, "यीशु, तुस कसौटी ओ मेरे केह् करने ते केह् सोचने दे परे। जे तुस मेरी मदद करगे ते में त्यार आं अपने गी ना ते तुं'दे गी हां गलाने दे लेई, भले ही किश बी होई जाए, कि'यां कि में जानदा आं कि हल्ले बी अनुशासनहीनता ना ते प्रेम लेआंदी ऐ ते ना ही अग्गें लेआन गी आनंददायक न्यायप्रियता दा फल, जेह्ड़ा इसदे जरिए प्रशिक्षित ऐ।" स्याने बंदे बाद उप्पर ज्यादा ध्यान दिंदे हन, बनस्पत फिलहाल दे। मूर्ख बंदे खाली फिलहाल उप्पर ध्यान दिंदे हन कि हाले उन्हां गी मिला दा ऐ। तुसें गी बाद उप्पर ध्यान देना चाहिदा ऐ। जे तुस अपने धन चों थोड़ी-थोड़ी बचत शुरू करदे आं, जिसलै तुस 16, 17, 18 साल्लां दे होंदे ओ, ते जिसलै कदें बी अतिरिक्त धन लभदा ऐ, ते उस चों बी मासा क बचाओ ते कुसै होर चीज च इस्तेमाल ना करो। ते जिसलै तुस मेरी उम्र दे होंगे, ते तुस चिंतावां कोलों मुक्त होंगे। लेकिन जेह्ड़े लोकी अपना सारा किश खर्च करी दिंदे हन, अगले 6 म्हीने तक फाका मस्ती करदे हन। खैर, तुसी समझी गे। ते अस जिस समाज च रौंह्दे हन, ओह् एहो जेहा ही ऐ, ते उस इन्ना किश ऐ कि असेंगी उसदी जीवन शैली मन्नी लैता ऐ। लेकिन अनुशासित ते आत्म संयमी बनी के इसदा आनंद चुक्की सकदे ओ ते चंगा मसूस करी सकदे ओ। में सवेरे इक कताब कन्नै उद्धृत कीता हा कि जेह्ड़े लोकी अनुशासित होंदे हन, ज्यादातर नफरत कन्नै भरे दे होंदे हन। ओह् अपने बारे च चंगा मसूस नेईं करदे, कि'यां कि हर जगह उन्हां गी ना खत्म होने आह्ली योजना नजर औंदी ऐ, जां अधूरा समर्पण जेह्ड़ा अस करदे हन। इस करियै आओ पढ़िए रोमियो 7 आयत 6, "पर जिसदे बंधन च अस उसदे लेई मरी गे, तुस व्यवस्था तो इस तरह छुट्टी गे।" की इसदा मतलब एह् ऐ कि जिसलै असां दा बंधन कन्नै कोई वास्ता नेईं, जिसदे बंधन च अस हन, ओह्दे लेई मरी के हुन व्यवस्था तो छुट्टी गे। इस करियै हुन तुस व्यवस्था तो इस तरह छुट्टी गे कि लेख दी पुरानी रीति उप्पर नेईं, वरन आत्मा दी नमीं रीति उप्पर सेवा करदे हन। तुं'दी समझ च आई जंदी ऐ एह् गल्ल? व्यवस्था मृत्यु लेआई। जे तुस घर जाई के अपने लेई ते तुसां च परिवार दे लेई 25 नियम बनांदे हन ते गलांदे हन कि तुस हुन अनुशासित ते आत्म संयम बनी गे, ते एह् तुसां दे लेई मौत होंग। जे तुस उसी इत्थै छड़ी के गलांदे ओ, "ईश्वर, मेरी मदद करो, मैं पवित्र आत्मा दा, पिच्छा करना सिक्खना चांह्दा हां। मिगी एहो जेहा कोई लेख निं लब्भेआ जेह्ड़ा मिगी एह् दस्से कि ग्रोसरी कार्ट मिगी उसी जगह खड़ी करनी ऐ जित्थै 25 साल्लां पैह्ले खड़ी करदी ही, पर में उसदे बारे च गल्लां करै करदी ही कि'यां कि मेरे जीवन दी म्हत्तवपूर्ण चीज ही। पर गल्ल ग्रोसरी कार्ट दी नेईं, सिद्धांत दी ही। में उसी इन्नी चंगी निं ही कि कबाड़ गी साफ करने दा कुसै होर पर छड़ी देआं। मेरे कोल ग्रोसरी लेई पैसे निं हे, इसदे उप्पर नेईं जाई सकदी ही, कि'यां कि असां दा हत्थ बड़ा तंग हा। में जिसलै ग्रोसरी स्टोर जांदी, जि'यां अंतिम गलियारे तक पुजदी, मिगी एहसास होंदा कि जिन्ना समान में लेई लैता ऐ, भुगतान करने आह्ले पैसे निं हैन मेरे कोल। में समान घट्ट करना शुरू करी दिंदी। पर में उसी उत्थै निं रक्खना चांह्दी जित्थों चुक्केआ हा। खैर, एहो जेहा लेख निं हा जेह्ड़ा गलाए, आहो, में गलान्ना आं कि कोई ग्रोसरी स्टोर च क्लींजर दे कन्नै लैटिस दा पौधा ना रक्खो। एह् लेख नेईं ऐ, पर जिसलै में लैटिस दा अतिरिक्त सिरा अपनी कार्ट तो कड्ढे दी होंदी, तां सोचदी, "ओह्, में स्टोर दे पैह्ले गलियारे तो इस छोर तक आई पुज्जी आं, ते इत्थै आई के इसी पाई देंगी।" इसदे लेई मिगी लेख दी लोड़ निं ही। मन च नोआ नियम कम्म करे करदा हा। चलो, मनै दा नियम कम्म करे करदा हा। पवित्र आत्मा दा अनुबोधन मेरे गी गलाए करदा हा कि चंगे बनो, कि'यां कि जे तुस चंगे बनगे ते अपने जीवन च ईश्वर दी अच्छाई दा नंद चुक्की सकगे, कन्नै तुस खुश रेही सकदे ओ अपनी जिंदगी च। है ना? तां में ढेरां कूपन कट्ठे करदी ही ते अस बहुता जेहा चिकन खांदे हे, कि'यां कि बीफ निं खरीदी सकदे हे। इस करी के में हमेशा चांह्दी ही कि स्टोर च हमेशा चिकन दी सेल लग्गी रेह्। ओह् निक्के जे कूपन लेआंदे जिन्हां च लिखे दा होंदा हा, "सीमा तिन्न चिकन प्रति परिवार, प्लीज।" पर मिगी तिन्न चिकन नेईं, पूरा बंच चाहिदा होंदा। प्रति परिवार तिन्न। पर में अतिरिक्त कूपन पाई लैंदी, अपने बच्चेआं दे हत्थ च इक-इक कार्ट रक्खी दिंदी। हून में इक गल्ल दस्सनी आं, में होम बाइबल स्टडी पढ़ाई करदी ही, जे में इस तों अग्गें ना बधदी तां में हुनै तक ओही करा दी होंदी ते हल्ले बी अपने हत्थां गी चुक्की के गलांदी पई होंदी, "में हताश होई गेई आं, कि'यां कि मेरी मिनिस्ट्री अग्गें निं बधे करदी।" खैर, जॉयस जी ईश्वर दी की गलाया, "में सारियां चीजां त्यागी देंगा ते अफ्रीका चली जावां।" पर केह् तुस लेटिस मुड़ी के छड़गे, बनस्पत उसी क्लेंजर दे कन्नै छड़ने दे? मेरे विचार कन्नै आम ईश्वर एह् जानना चांह्दे हन कि तुस अपंगा दी पार्किंग उप्पर इस करियै पार्किंग नेईं करगे कि'यां कि तुस अपंग नेईं ते तुस उस पर चलने च सुस्त ओ। में तुसें गी सच्च दस्सना चांह्दी आं। मिगी लग्गे करदा ऐ कि तुं'दे विच्चों बहुते लोकां दा जीवन पूरी तरह कन्नै बदली जांग। में बिल्कुल सच गलाया करदी आं तुसां चों कुछां दा। तुं'दे चों किन्ने ईश्वर कन्नै नजदीकी रिश्ता चांह्दे हन? खैर, में तुं'दे गी दस्सनी आं, इस तरह रौह्ने दा संकल्प ही इक रस्ता ऐ ईश्वर तो नजदीकी बढ़ाने दा, कि'यां कि एह् खाल्ली रविवार सवेरे दी चीज नेईं ऐ, बल्कि हुन तुस अपने जीवन दे हर क्षेत्र च अपने गी खुश ते आनंदित करे करदे हन ते तुस हमेशा एह् खुशी पाई सकदे ओ। जे तुस सवेरे चोली स्कर्ट पांदे ओ ते पवित्र आत्मा गलांदी ऐ, "एह् कुछ ज्यादा ही लो कट ऐ।" ओके, ओ my God, में बहुती बोल्ड होआ दी आं। तुं'दे गी कम्मै उप्पर जाने दी लोड़ नेईं। तुं'दे बाह्र झांकने दे हिस्से कन्नै। कन्नै इन्नी निक्की स्कर्ट कन्नै जिसलै तुस मुड़दे ओ तां बचा होआ हिस्सा बी दिक्खने लगदा ऐ। तुं'दे गी ईश्वर दी महिला आंगर पाना ते कम्म करना चाहिदा ऐ। ते जे तुस इस च बी स्मार्ट नेईं, पवित्र आत्मा दा अनुबोधन इक नियम नेईं ऐ, एह् तुं'दे गी सुर्गे दे बाह्र निं रखगा, पर एह् तुं'दे आनंद दे कन्नै खिलवाड़ करगा, तुं'दी प्रगति दे कन्नै खिलवाड़ करगा। सारा जीवन थोड़े दे कन्नै ही जीना होग। पर ईश्वर गलांदे हन, "में तिक्की अत्याधिक ते पर्याप्त तो ज्यादा देन च सक्षम हां, जिसदी ना तू आशा करी सकदा ऐ, ना मंग करी सकदा ऐ, ना सोची सकदे ओ।" शैतान उप्पर अधिकार पाने दी चाबी ऐ ईश्वर दे प्रति समर्पण, ते इस च जरूरी ऐ आज्ञाकारी होने दी मंशा ते अपने उप्पर नियंत्रण। जिसलै अस ईश्वर गी समर्पित हुंदे आं, तां अस शैतान दा सामना करियै उसी नठाई सकदे आं, ते एह् बहुता म्हत्तवपूर्ण ऐ कि असां दोवां गी जिल्ले तक साफ ना होए, अंदर आने दी लोड़ नेईं ऐ। मेरे ख्याल च में अपने जीवन च केई साल शैतान गी नठाने च लगाए हन, पर हाले तक में ईश्वर दे कन्नै पूरे तरीके कन्नै समर्पित निं होई सकी आं। ते में तुं'दे गी प्रोत्साहित करना चांह्दी आं, जे तुसां गी लग्गे कि शत्रु तुं'दे गी सच्ची-मुच्ची सताए करदा ऐ, ते तुसां गी लग्गे कि बिगाड़े दा ऐ, पीड़ा पुजावदा ऐ, हर वेले या ईश्वर दे वचन अनुसार शत्रु उप्पर तुं'दा कब्जा ऐ, पर सब तो पैह्ले अपने गी ईश्वर गी समर्पित करो। इत्थै छुपे दा ऐ तुं'दी शक्ति। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।